ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा म आज अवैध प्लाटिंग के मुद्दा उठाए गिस, जेमा वित्त मंत्री ओपी चौधरी अउ राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह घोषणा करिन कि अवैध प्लाटिंग करइया मन के खिलाफ नया नियम बना के कार्रवाई करे जाही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली रायपुर म वामपंथी उग्रवाद ल लेके समीक्षा बइठका लीन। कहिन कि सबो बल अउ एजेंसी ला मार्च 2026 तक वामपंथी उग्रवाद ला खत्म करे बर मिलजुल के कोशिश करना हे। अउ सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास के काली जयंती हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ला बधई अउ शुभकामना देन। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह अपन छत्तीसगढ़ के दूसर अउ आखिर दिन काली रायपुर म वामपंथी उग्रवाद ल लेके समीक्षा बइठका करिन। ए बइठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री विजय शर्मा, केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन, मुख्य सचिव अमिताभ जैन समेत पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा अउ केंद्रीय सशस्त्र बल के पुलिस महानिदेशक ह मौजूद रहिन। बइठका म श्री शाह ह सबो बल अउ एजेंसी ला मार्च 2026 तक वामपंथी उग्रवाद ला खत्म करे बर मिलके कोशिश करे बर कहे हे। बइठका के बाद अपन समापन संबोधन म केंद्रीय गृह मंत्री ह कहिन कि हमर सुरक्षा बल अउ राज्य पुलिस ह मिलके बहुत अच्छा काम करे हे। ओमन कहिन कि हमर सुरक्षा बल मन ह पाछू एक बछर म माओवादी मन ला सबले जादा नुकसान पहुंचाए हे। श्री शाह ह कहिन कि मार्च 2026 ले पहिली माओवाद ला खत्म करे कोति एनआईए के घलो प्रमुख भूमिका रइही। ओमन ह कहिन कि सीआरपीएफ, आईटीबीपी, बीएसएफ, डीआरजी अउ छत्तीसगढ़ पुलिस ह पाछू एक बछर म बहुत बड़े लक्ष्य कोति बाढ़े हे। एखर ले पहिली केंद्रीय गृह मंत्री ह बीजापुर जिला के गुंडम फॉरवर्ड ऑपरेटिंग बेस के दौरा करिन अउ सुरक्षा बल मन कोति ले माओवादी मन के खिलाफ होवत तैयारी के समीक्षा करिन। ए बेरा म श्री शाह ह एसो माओवाद के खिलाफ मिले सफलता ऊपर जवान मन ल बधाई घलोक दीन हे। प्रदेश म सहकारी विकास अउ ग्रामीण अर्थव्यवस्था के सशक्तिकरण कोति कदम बढ़ाए जात हे, जेकर चलत केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली रायपुर म दू ठिन महत्वपूर्ण समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करिन। छत्तीसगढ़ सरकार अउ राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड, एनडीडीबी, के बीच डेयरी म विकास बर अउ छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज सहकारी संघ मर्यादित अउ राष्ट्रीय सहकारी ऑर्गेनिक्स लिमिटेड, एनसीओएल, के बीच एक ठिन एमओयू होइस। ए बेरा म केंद्रीय गृह मंत्री ह कहिन कि डेयरी अउ वनोपज म दू ठन नवा अच्छा शुरुआत होए हे। ओमन ह कहिन कि जैविक खेती न सिरिफ स्वास्थ्य बर अच्छा हवय, बल्कि ए ह पर्यावरण अउ भुइयां के उर्वरता बर घलोक अनुकूल हे। श्री साव ह कहिन कि जैविक खेती ले कृषि ला लाभकारी बनाए जा सकत हे। ओमन ए घलो कहिन कि जनजातीय समुदाय के वनोपज, जउन की पहिली कम कीमत म बिकत रिहिस, अब सर्टिफिकेशन अउ अच्छा मार्केटिंग ले उचित कीमत म बेचे जाही। एकर ले आदिवासी समुदाय ला सशक्त बनाए अउ उंखर आय ला बढ़ाए म घलोक मदद मिल सकही। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि प्रदेश म अभी के बेरा म 621 ठिन सहकारी समिति ह काम करत हे। ए समझौता ले अवइया 3 बछर म 3200 नवा समिति के स्थापना के संगे संग 3850 गांव ला जोड़े जाही। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह कहिन हे कि राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ह अवइया बछर ले भर्ती परीक्षा के जगह उच्च शिक्षा बर प्रवेश परीक्षा आयोजित करे ऊपर विशेष जोर दिही। नई दिल्ली म मीडिया ले गोठबात करत उमन ह कहिन कि सरकार ह 10 नवा पद के सृजन करके राष्ट्रीय परीक्षा एजेंसी के पुनर्गठन करे के योजना बनात हे। शोधार्थी मन बर एक राष्ट्र, एक सदस्यता, ओएनओएस, ऊपर श्री प्रधान ह कहिन कि अभी लगभग 13,000 ई-जनरल पढ़इया लइका मन बर उपलब्ध हे अउ अवइया 3 बछर म सरकार ह एमा 6000 करोड़ रुपया के निवेश करही। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई बर 19 दिसंबर के होवइया आरक्षण के प्रक्रिया ला रोक दे गे हे। ए संबंध म पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग कोति ले आदेश जारी कर दे गे हे। नवा आदेश म पुराना आदेश ला अपरिहार्य कारण बतात हुए निरस्त कर दे गे हे। बताए जात हे कि आरक्षण ला लेके नवा आदेश जल्दी ही जारी करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के दूसर दिन आज एक ध्यानाकर्षण प्रस्ताव म होए चर्चा के जवाब देवत वित्त मंत्री ओपी चौधरी ह घोषणा करिन कि अवैध प्लाटिंग करइया मन के खिलाफ नवा नियम बना के कार्रवाई करे जाही। ओमन ह कहिन कि रेरा अउ टाउन एंड कंट्री प्लानिंग के नियम के चलत जउन मन ला स्वीकृति नइ मिले हे, ओमन ला लेके राज्य सरकार जल्दी ही नियम बनाही। अवैध प्लाटिंग के मुद्दा ला आज एक ध्यानाकर्षण सूचना के माध्यम ले धरसींवा विधायक अनुज शर्मा ह उठाइन। एमा राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह आश्वस्त करिन कि अवैध प्लाटिंग करइया मन के खिलाफ नियमानुसार कार्रवाई करे जाही। चर्चा के बेरा भाजपा विधायक राजेश मूणत अउ अजय चंद्राकर ह घलो प्रदेश म अवैध प्लाटिंग के मुद्दा ला उठाइन। एकर अलावा आज सत्र के दूसर दिन जल जीवन मिशन म गड़बड़ी के घलोक मुद्दा उठाए गिस। प्रश्नकाल के बेरा भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह सवाल करिन कि जल जीवन मिशन म गड़बड़ी के शिकायत मिले के बाद घलो ठेकेदार मन के टेंडर निरस्त काबर नइ करे गे हे। एमा विभागीय मंत्री अरुण साव ह कहिन कि जउन शिकायत मिले हे, ओखर ऊपर कार्रवाई होए हे। ठेकेदार मन ला ब्लैकलिस्ट घलो करे गे हे। जांच चलत हे, ओखर आधार म आगू के कार्रवाई होही अउ जरूरत पड़ही त एफआईआर घलोक दर्ज करे जाही। आज प्रश्नकाल के बेरा म कांग्रेस विधायक कवासी लखमा ह सुकमा अउ दंतेवाड़ा म पुलिया निर्माण म गड़बड़ी करइया अधिकारी मन ऊपर कार्रवाई करे के मांग करिन। श्री लखमा ह आरोप लगाइन कि बिना स्वीकृति अउ बिना आदेश के रद्दा ला बना दे गे हे। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो कहिन कि एमा गड़बड़ी करइया अधिकारी मन ऊपर कार्रवाई होवत हे कि नहीं। श्री बघेल ह कहिन कि ए इलाका म पुलिया पहिली बनिस, ओखर बाद टेंडर होइस, ए गंभीर बात हे। ए मुद्दा ऊपर पक्ष अउ विपक्ष के सदस्य मन के बीच नोकझोंक घलोक होइस। बाद म विपक्षी सदस्य मन ह नाराबाजी करत हुए सदन ले बहिर्गमन कर दिन। शून्यकाल म आज मुख्य विपक्षी दल कांग्रेस ह माइक्रो फाइनेंस कंपनी मन के धोखाधड़ी ऊपर स्थगन प्रस्ताव के जरिया ले चर्चा कराए के मांग करिन। विपक्ष के नेता डॉक्टर चरणदास महंत अउ दूसर कांग्रेस विधायक मन ह स्थगन प्रस्ताव प्रस्तुत करिन। कांग्रेस विधायक मन ह आरोप लगाइन कि महिला समूह मन ले ठगी करे जाथे, लोन वसूले के नांव म ओमन ल प्रताड़ित करे जाथे अउ राज्य सरकार जांच के नांव म खानापूर्ति करत हे। बाद म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह विपक्ष के स्थगन प्रस्ताव ल अग्राह्य कर दिन अउ सदन म आज उप मुख्यमंत्री अरुण साव ह छत्तीसगढ़ नगर पालिका अउ नगर निगम संशोधन विधेयक पेश करिन। उहें, वित्त मंत्री ओपी चौधरी ह घलोक सदन म छत्तीसगढ़ माल अउ सेवा कर संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ अनाधिकृत विकास के नियमितीकरण संशोधन विधेयक पेश करिन। सदन म आज द्वितीय अनुपूरक अनुदान मांग ऊपर चर्चा चलत हे। सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास के काली जयंती हे। ए मौका म राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दिन हे। राज्यपाल ह कहिन हे कि बाबा गुरु घासीदास ह सामाजिक, आर्थिक शोषण, जातिवाद अउ अत्याचार के खिलाफ आवाज उठाइन। उहें, मुख्यमंत्री ह कहिन कि बाबा गुरु घासीदास जी ह अपन उपदेश ले दुनिया ल सत्य, अहिंसा अउ सामाजिक सद्भावना के रद्दा दिखाए हे। ओमन ह जम्मो मानव जाति ल मनखे मनखे एक समान के संदेश देके समानता अउ मानवता के पाठ घलो पढ़ाए हे। श्री साय ह कहिन कि गुरु घासीदास जी के जीवन दर्शन अउ विचार ह आज घलो प्रासंगिक हे। कोरिया वन मंडल के चिरमिरी म एक बाघिन ह पकड़ाए हे। ए बाघिन ह पाछू एक हफ्ता ले चिरमिरी के पूर्वी साजा पहाड़ के रिहायशी इलाका म घूमत रहिस, जेकर ले लोगन मन ह डर्रावत रहिन। ए बेरा म बाघिन ह कतकोन मवेशी मन के शिकार घलो करे रहिस। फेर वन विभाग के टीम ह बाघिन ला हल्दीबाड़ी बघनच्चा दफाई के तीर जंगल म ट्रैंकुलाइज करिन। एकर बाद ओला पिंजरा म डाले गिस। वन मुख्यालय ले निर्देश मिले के बाद बाघिन ला कोनो अब टाइगर रिजर्व म छोड़े जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा म आज अवैध प्लाटिंग के मुद्दा उठाए गिस, जेमा वित्त मंत्री ओपी चौधरी अउ राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह घोषणा करिन कि अवैध प्लाटिंग करइया मन के खिलाफ नवा नियम बना के कार्रवाई करे जाही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली रायपुर म वामपंथी उग्रवाद ल लेके समीक्षा बइठका लीन। कहिन कि सबो बल अउ एजेंसी ल मार्च 2026 तक वामपंथी उग्रवाद ल खत्म करे बर मिलजुल के कोशिश करना हे। अउ सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास के काली जयंती हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।